बांधल चुटी बांधल कौन पिंधि कौन पिंधि बोम मो बोम बोम बोले दूची बोम बोले दूची एटा बोम बोले दूची कौन करता सच्ची क्या अंदर क्या अंदर दादी कहीं दिखाई दियो खाई दे आओ खेलने टिके दिखाई दियो खेल टिके दे कौन से भागो भागो खेबार कौन पियो तो सचिन एटा अक्की हॉर्लिक्स हां क्या अंदर हॉर्लिक्स दादी आने गले क्या पी दियो पियो एंड करी चल दोला वो मैं जमा एटा केमती करला जे बनेंती हां कौन भांगे दिलो ना कहीं भांगे दिलो कहीं भांगे दिलो मैं जमा बने दिलो जे कहीं भांगे दिलो कहीं दियो या हाय संगम को दियो संगना बने दियो एडी आंटी जे कोन टका हां एडो दे एंड वन कौन करछो सचिन खाई खाइलणी ना नहीं हां कौन खाइलो आलू पेन कौन आलू पेन एरोप्लेन को की खाइबे की एरोप्लेन को की खाइबे एरोप्लेन को खाइबे की तो के काई खुल देलो ना तो के काई खुल देलो काई के खुल्लो एटा काई खुल देलो एटा काई खुल देलो तुम ना कौन तुम डैडी ना कौन मम्मी ना मम्मी ना कौन नमिता तुम गाँ ना कौन मकड़ी बटकरी हां कौन करछो आलू पेन करी बड़ी एरोप्लेन खेलुछ हां राति रे एरोप्लेन किए आनी देले डैडी आनी देले डैडी थैंक यू कहला ना नहीं आस बेटा पड़े आस बे कहल कौन कहले डैडी
ପୋକ ଚୁଭେଇବ ଚୁଭେଇବ ପୋକ। ଏଇଠି ଅଛି କି ଜେଜେ ଗାଡ଼ି କାଇଁ ଏଠି ଟିକେ ଡାନ୍ସ କର ତ ଦେଖିବ ସେଠି ଏଠି ଡାନ୍ସ କର। ହେଠି ଶୁଣ ହାଇ ସାଙ୍ଗମାନେ କହ ହାଇ ସାଙ୍ଗମାନେ କହିଦିଅ ହାଇ ସାଙ୍ଗମାନେ ହାଇ କହିଦିଅ। କେମିତି ଅଛ? ମୁଁ ଭଲରେ ଅଛି। ଆପଣମାନେ ବି ଭଲରେ ରୁହନ୍ତୁ। ଆମ ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଚ୍ୟାନେଲକୁ କହିଦିଅ ଆମ ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ ସେୟାର କରନ୍ତୁ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ସାଙ୍ଗମାନେ। ଆମ ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଏଇଟା କିଏ ଆଣିଦେଲେ? ଡାଡ଼ି ଆଣିଦେଲେ। କ'ଣ ଏଇଟା? ଏଇଟା କ'ଣ? କ'ଣ? ବାଘ। କେମିତି ଜାଣିଲ ବାଘ ବୋଲିକି? ବାଘ ଭଳିଆ ଦୁସୁଛି। ଏ ବାବୁଲି ଚୁପିଲା ଲେ ବାବା ବୁଥିଲା ବାବା ଚୁପିଲା ଚୁପା ନ ବାବା ହଁ ଡାଡି ଚୁପି ଦେବା। ଏଠି ଶୁଣ ଏଇଠି ଖାସ ହେଉଛି ନା ମେଡ଼ିକାଲ ଯିବ ଯିବ ମେଡ଼ିକାଲ ଗଲେ କ'ଣ କରିବ? ମେଡ଼ିକାଲରେ କ'ଣ ଔଷଧ ଖୁଆଇଦେବେ? କେମିତି ଖାଇବ? କାଇଁ ମେଡ଼ିସିନ କେମିତି ଖାଇବ? ଏମିତି ଖାଇବ? ଚୁବେଇବ ମେଡ଼ିସିନକୁ କି ନା କେମିତି ଖାଇବ? ଡାଡି ସାଙ୍ଗରେ ମେଡ଼ିକାଲ ଯିବ ଏବେ? ଡାଡି କୋଉଠି ଗଲେ ତ? କାଁ ଗାଡ଼ି ଗଲେ? ଡାଡିକୁ ଭୂତ ଯିବ ପେଷ୍ଟ କାହାକୁ କ'ଣଟା ବନ୍ଦ କରିଦେବି? ହଉ এটা যাক কার ড্রেস যাক সেটা কার ড্রেস কার ড্রেস এটা ডাডি ড্রেস ପାଟିରେ କ'ଣ ପଶେଇଛ? କ'ଣ ପଶେଇଛ? ସାଙ୍ଗମାନଙ୍କୁ ଦେଖେଇ ଦିଅ। କ'ଣ ସେଇଟା? ଏରୋପ୍ଲେନ୍ ଗାଡ଼ି। डांस कर दियो टिके सांग मन देखिबे। सचिन हमर केमती डांस करूची पाटर नियो ने पसी जीव सेटा सचिन सेटा पाट कर नियो ने पसी जीव थकी पड़लो।